बन्या जोगु चारिआडे पानी, रास्ताघाट सबु जलमग्न, गाँरु गाँ और सहर को जोगाजोग विच्छिन्न। किंतु दुईटी हृदयर मिलन बाधक साजी पारिलानी बन्या। हाँ आज्ञा, बाहाघर पाई तारीख स्थिर हो सारिथिला, हेले बन्या पाई अटकी जाइथांता बाहाघर। किंतु एक नियारा उपाय आपणाइथिले बरपक्ष। जाजपुर ब्लॉकर बन्या पानी रे भासुची सिमिलिया गाँ। गाँरु बाहर को जीवा असंभव, किंतु विवाहर शुभ मुहूर्त को पछकु घुंचाइबा संभव नथिला। तेणु बर और बरजात्री माने एक नियारा उपाय आपणाइथिले। गाड़ी परिवर्ते भुटुभुटुरे आरंभ करथिले निजर बाहाघर यात्रा। पानी रे बुड़ीथिबा रास्ता देई भुटुभुटिरे बरजात्री बाहरी ढेंकानाल जिल्लार भुवन अंचल अभिमुखे जाइथिले। साधारणतः बर गाड़ी बस किंबा शोभायात्रा रे जाइथांती, किंतु एठारे बर डंगारे जाउथिबा दृश्य लोकंको आश्चर्य करिथिला। एही नियारा वीडियो और फोटो सोशल मीडिया रे बेस भाइराल हेउछि। बन्या भली कठिन परिस्थिति मध्यरे परंपरा को अक्षुण्ण रखी विवाह संपन्न करिबार एही प्रयास को अनेके प्रशंसा करुछन्ति। बन्या लोकंको जीवन को विपर्यस्त करिथिले मध्य जीवनर खुशीर मुहूर्त केबे अटकी रहे नाही। एही घटना ताहार एक सुंदर उदाहरण पालटिछि। आउ बन्या परिस्थिति रे एही नियारा बाहाघर एबे समस्तंक पई प्रेरणा पालटिछि। प्रतिकूल परिस्थिति भितरे मध्य जीवनर खुशी को किभली उत्सव रे परिणत करा जाय पारे ताहा एही बरजात्री देखाई दैछन्ति। जाजपुररु अग्निवेश भास्करଙ୍କ रिपोर्ट, ओडिशा न्यूज नाउ। दया करी आम चैनल को लाइक, शेयर एवं सब्सक्राइब करंतु।